काल के कोट डिजी जे ॻोठ फैज़ल महर जे रिहायशी आज़ाद शेख जी ज़मीन में लॻल बोरिंग खे चोरनि पारां पटण जी कोशिश, जॾहिं त बोरिंग जा 2 नट स्लिप हुजण जे करे चोर बोरिंग पटण में नाकाम थी विया। आज़ाद शेख ऐं हुन जे भाइरनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां अॻ में बि अहिड़ी वारदात थी चुकी आहे, जंहिं करे असां एहतियातन 2 नट पाण मुरादे स्लिप करे छॾिया हुआ त अहिड़ी वारदात ॿीहर पेश न अचे। इलेक्शन 2024 जे सिलसिले में तव्हां भी पंहिंजे तक जे पसंदीदा उम्मीदवार के कामयाब बणाइण ऐं इलेक्शन मुहिम में सपोर्ट करण लाइ CN न्यूज़ ते इश्तिहार ज़रिए पंहिंजे उम्मीदवार जी चूंड मुहिम में हिस्सो वठी सघो था त पोइ देर छाजी। हाणे असां सां राब्तो करियो ऐं पंहिंजे इश्तिहार CN न्यूज़ नेटवर्क ते बुक करायो। वधीक राब्ते लाइ WhatsApp नंबर 03447223464। तेज़ तरीन न्यूज़ नेटवर्क CN न्यूज़ प्लस।